तितर पंहिंजे मिठड़ियुनि ॿोलियुनि जे करे ॾह तोड़े परॾे में तमामु घणो पसंदि कयो वेंदो आहे। सिंध सूबे जे ॿाराड़ी वारा इलाइक़नि में रहंदड़ माण्हू हिन पखी खे तमामु घणो शौक़ सां पालींदा आहिनि। सिंध में हिन वक़्तु ॿिनि क़िस्मनि जा तितर, कारो तितर ऐं भूरड़ो तितर रहनि था। सिंध में ॿिन्ही क़िस्मनि जा तितर हिकु वापार जो वॾो ज़रियो बणियल आहिनि। शौक़ीन माण्हू हिन पखी खे पाले वॾो करे पोइ विकिरो करे तमामु घणो नाणो बि कमाईंदा आहिनि। शौक़ीन माण्हुनि जे चवण मुताबिक़ हिननि पखियुनि जो अघु रेट पंहिंजी मिठड़ी ॿोली ते ॿधलु हूंदो आहे। जेको तितर घटि वक़्फ़े जे घणी देरि ताईं ॿोलींदो आहे त उन ई तितर जो तमामु सुठो रेट मिली वेंदो आहे। सियारे जी मौसम में हिन मिठड़ी आवाज़ जे मालिक पखी खे शिकारी पंहिंजो शिकार बणाए छॾींदा आहिनि, जंहिं सबबु हिन पखीअ जो नायाबु थियण जो ख़दशो बि जागी पियो आहे। ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त झंग में रहंदड़ ॿियनि नायाब पखियुनि ऐं जानवरनि जी आहे तितर जे शिकार ते बि पाबंदी मढ़ी वञे, जीअं हिन मिठड़े आवाज़ वारे पखीअ जो वजूद तबाह थियण खां बची सघे। शहबाज़ शेर, ऑनलाइन इंडस TV, हिंगोरनो।